त संगवारी मन ला जय जोहार। त संगवारी हो, आज के वीडियो ह कोई कॉमेडी वीडियो नो हे, त वीडियो ला पूरा देख लेहा। मोला पता हे वीडियो म मुश्किल से 10,000 व्यू आहे, लेकिन जो 10,000 जने देखही, तेन मन ला पता होना चाहिए कि हमन वीडियो ला काबर नहीं बनातन। हमर जो वीडियो हे, वो ह पिछली बार आए रहिस हे, तेन ह 27 या 28 तारीख के आए रहिस हे, राखी से एक या दो दिन पहले। त आज ह 15 दिन हो गए लगभग हमर वीडियो नहीं आवत हे। त वीडियो नहीं आए पीछे के कारण हे, हमर चैनल में जो है दो ठो स्ट्राइक पड़ गए हैं। अब दो ठो स्ट्राइक पड़ गए हैं, अगर तीसरा स्ट्राइक पड़ही त हमर चैनल ह जो है डिलीट हो जाही। त अभी तो हमर हालत ह कहि देवा त बहुत ज़्यादा ख़राब है, का करी कैसे करी कुछ समझ ही नहीं आते। अउ पिछला वीडियो में भी दे सकत हे स्ट्राइक, एक ठो स्ट्राइक ला तो पिछला ही वीडियो में दिए हे। अउ जो नया वीडियो में भी दे सकत हे, काबर के यूट्यूब ह जो है बहुत ज़्यादा स्ट्रिक्ट हो गए हे, थोड़ा सा भी गलती में स्ट्राइक दे देथे। अउ चैनल जो है सीधा डिलीट हो जाही तीन ठो स्ट्राइक के बाद। बात रहिस हमन वीडियो नहीं बनातन तेखर, त वीडियो बनाए म उतना ज़्यादा मज़ा भी नहीं आवत हे अउ ऑडियंस मन ला भी पसंद नहीं आवत हे, काबर के हमन जो है ग्रुप में वीडियो बनात रहेन त आदमी मन ला पसंद आत रहिस हे, हमू मन ला मज़ा आत रहिस हे वीडियो बनाए में, ग्रुप में बनात रहेन त। अब जो है ग्रुप में नहीं बनातन त खुदे मज़ा नहीं आते त ऑडियंस मन ला कहाँ ले मज़ा आही। फिर भी हमन कोशिश करत हन वीडियो लाए के, अउ आप मन सपोर्ट बनाए रखा। आपे मन से हमन हवन, आपे मन हमला इहाँ तक पहुँचाए हव, अउ आपे मन आगे बढ़ा सकत हव। त मैं कहथों कि आप मन जो है हमर ये चैनल ह कहीं गलती से डिलीट हो जाही त हमर सेकंड चैनल ला जाके सब्सक्राइब कर लेवा, विशु लहरे व्लॉग्स ला, ताकि ये चैनल अगर तीसरा स्ट्राइक पड़ जाही कोई भी वीडियो में पिछला या अभी, त ये तो डिलीट हो जाही, त हमन जो है दूसरा चैनल में कंटिन्यू करबो। अउ बहुत जल्द वीडियो लेके आबो। अउ सोचे हन वीडियो बनाए के, स्क्रिप्ट हवय, लेकिन वही मने नहीं करे वीडियो बनाए के, ऑडियंस ला पसंद ही नहीं आए, तब का करी। फिर भी कोशिश करबो बहुत जल्द नया वीडियो लाऊं। तब तक के लिए जय जोहार। अब मिलथन एक नया वीडियो।